जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा संगवारी हो। आप मन के स्वागत हे मोर ब्लॉग में। त कइसे हो आप मन? आशा करत हों कि आप मन एकदम स्वस्थ हो संगवारी हो, एकदम अच्छा से हो। मैं भी एकदम स्वस्थ हूँ संगवारी हो। आज हमन जात हन छट्ठी में, मोर बेस्ट फ्रेंड भारती यहाँ ओकर जो छोटे से बाबू हे, ओकर बेटा हे, आज ओकर नामकरण संस्कार हे, छट्ठी हे, त आज हमन वहीं जात हन। त संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। ब्लॉग में आज बहुत ज़्यादा मज़ा आने वाला है। और साथ ही आप मन ला आज मैं खिलेश भाई से भी मिलाने वाला हूँ। हमर जो गायक भाई खिलेश यादव, आप सब झन जानथो, काहे ओ हमर क्लासमेट रहिसे, त भारती ओला भी इनवाइट करे। तो भाई ह वैसे मैसेज करे रहूँ मैं ह, त जाहूँ करके बोले हे। अब जात हे कि नहीं जात हे, तेला देखे बर आप मन ला ब्लॉग में बने रहे लगही, काबर बस में जाहूँ तब पता चलही मोला कि वो जात हे कि नहीं जात हे। अगर जाही त आप मन ला खिलेश यादव से जरूर मिलवाहूँ। तब तक आप मन ब्लॉग में बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमन ह छट्ठी में जाए बर तैयार हो गए हन। जय जोहार संगवारी हो। कौन ग्राम कहाँ? मोलई। कोटनी से आए हो। अरे ग्राम मोलई आन बोलो, कोटनी आन नहीं बोलो। त कहाँ जात हो तुमन, बता दो। हमन ह भारती के लइका ल पाए बर, मारे बर। जब तो ले आए, चला। हमन बस में चढ़ गए हन अभी। लल्ली बने हे अभी कंडक्टर। एकदम ज्यादा भीड़ हे। यही हवे। हाँ। काय? काय? अच्छा। त खिलेश भाई, कइसे लगत हे छट्ठी में जात हस त? एकदम मजा आ गया। मजा आथे बस में। तू तोर दीदी घर छट्ठी में जात हस त कइसे लगत? अच्छा लगत ना। हाँ, नाचबे त नहीं नाचस? नाचबे ना, हाँ। ठीक, ऐसे होना चाहिए। हमन फाइनली पहुँच गए हन ना छोटे? हाँ, हाँ। आज तो आ व्लॉग में, आज, हाँ, आज आइस हे पहली बार। मुसवा। मुसवा नो। त कइसे लगत हे आके सब झन ला? कइसे लगत हे? गुड्डू ल पाल पावत हे। गुड्डू ल देखे, देखे। ये दे, गुड्डू पोसे मन ह पल्ला चलाए बर आए हे। अभी हमन ह हमर संगवारी भारती घर पहुंच गए हन। अउ हमर साथ में हमर खिलेश भाई भी हे। ओ दे, ट्विंकल नोनी, अउ साथ में खिलेश भाई। त बहुत दिन बाद मिलेन खिलेश भाई से ना भाई। बता भाई, कइसे लगत हे हमर मन से मिलके तोला? ऐ खिलेश, कइसे लगत हे मिलके? त पिछवा गए लेकिन भैया बेचारा। हाँ, गार्डन गार्डन हो गए काम। चलो ठीक। हम बयान नहीं कर सकते। ठीक है, व्लॉग में बने रहो, हमर मित्र से मिलाएंगे। पूरा एक साल बाद मिलत हूँ मैं ओकर से। एक साल बाद नहीं? हाँ, एक साल। मामा ना आवत हे, गुड्डू के मामा। गुड्डू के मामा। ए दे, फाइनली घर। तो चलो, चलो, आ गए घर में। पानी वानी और सब। पाँव परत हन वो। मैं खुश रहूँ कि मुझे इनविटेशन मिले और जाना है। हाय भारती दीदी, पाँव परत हों। बड़े दाई। नहीं, बाइक में आने वाला है, बाइक में। काठी नहीं है। डिग डिगा डिग डिगा, डिगा डिगा डिगा। अरे भारती के लल्ला, तरुण के लल्ला। ये सुहाग नहीं रखी ना, रात भर जगवाए हैं। हाँ, काबर जगवाए हो? वो नहीं, वो सोते चुरा। रात में जागो नहीं। रात से तो उठाओ जाने। ए बाबू, उठ ना। वो दे ललिता मौसी आए, साड़ी में पीटा करके। No, no. बारी हो मोर बैग। ले त पाछू ढल। छट्ठी में आज हमन आए हवन। ई हरे गुड्डू के दाई। गुड्डू। हाँ, गुड्डी असन दिखत। जय जोहार संगवारी हो। अभी संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, अभी बहुत सारा एंजॉयमेंट करेंगे। नाश्ता करबो। आप मन ब्लॉग में बने रहो। नाश्ता आ गे, अउ नाश्ता देख के एकर मुंह देख, आही दे, खुश, जलेबी देख के खुश तुलसी। जलेबी देखते साथ तुलसी के मुंह एकदम खिल गे ना तुलसी। लल्ली, जलेबी नहीं खा सकबे त मोला दे सकथस। अउ तिली लड्डू भी खा, तिली लड्डू भी। हाँ, अउ तिली लड्डू घलो, तिली लड्डू शॉर्ट करे। नहीं खा सकबे त मोला दे सकथस जलेबी ला, बिल्कुल, है नहीं? त जलेबी है, मिक्सचर है, अउ लड्डू, तिल लड्डू है। ए, नहीं, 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 इसे चुराना नहीं है, चुराना नहीं है। रख, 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 मैं पुलिस केस कर दूँ। अभी अभी सूत्रों से पता चला है कि भाई अखिलेश यादव जी ने बाबू का नाम रखा है, क्या रखा है? प्रेम्स बर्थडे। अखिलेश मामा जी के द्वारा प्रेम्स बर्थडे। प्रेम्स बर्थडे। बोलो प्रेम से बर्थडे। बोलो प्रेम से बर्थडे की जय। जय। कहाँ गे रे? डिगा डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका झूला हो, डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा, लइका झूला हो, डिगा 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 हो, डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा।